वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया'i वल मुरसलीन व अला आलिहि व सहबिहि व मन तबिअहुम बि ihसानिन इला यौमिद्दीन अम्मा बअद। अज़ीज़ दोस्तों ऐं भाइरो, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बाबरकत हदीसन जो बयान हली रहियो आहे। अॼु जेका हदीस जे साम्हूं पढ़ंदासीं उहा खाधे पीते जे आदाब जे बारे में आहे। सैयदना अब्दुल्ला बिन अब्बास रज़ी अल्लाह तआला अन्हु जी रिवायत फरमाइनि था, क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो, इज़ा अकल अहदुकुम तआमन फला यमसह यदहु हत्ता यलअक़हा औ युलइक़हा, कि अवामा को भी माण्हू जॾहिं खाधो खाए थो पंहिंजे हथ सां त ओसि ताईं कंहिं ॿिए शइ सां, रुमाल सां या कंहिं बि ॿिए शइ सां ओसि ताईं साफ़ु न करे जेसि ताईं हू पंहिंजी आङुरियुनि खे चङी तरह चटे पंहिंजे वात सां साफ़ु न करे छॾे, या पाण या ॿिए कंहिंखां चटराए, यानी कि ॿार हुजे या को ॿियो हुजे। इहा हदीस नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहो फरमान इन जे लाइ बयानु फरमायो आहे। इन जा ॿ टे मक़सद आहिनि। हिकिड़ो मक़सदु इहो आहे त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रिज़्क़ जी क़दुरु करण जी तालीम ॾिनी आहे, त रिज़्क़ ज़रो बि हुजे इंसान जे हथ खे बि लॻल आहे, उहो बि जेको आहे ज़ाया न थिए। इंसान पाणी सां धोई करे नाली में ज़ाया न करे उनखे, बल्कि उनखे खाए इस्तेमालु करे, छो अल्लाह जी नेमत आहे इस्तेमाल जे लाइ। ऐं ॿी वजह इहा आहे त हिकिड़ी ॿी हदीस में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वज़ाहत करे फरमाई, पाण सल्लम फरमायो त अव्हांखे ख़बर न आहे त अव्हां जे कहिड़े खाधे में बरकत रखियल आहे। थी सघे जेको अव्हां ज़ाया करे छॾियो, उछलाए छॾियो, धोई छॾियो, रुमाल सां साफ़ु करे छॾियो, थी सघे बरकत उन्ही में हुजे ऐं अव्हां बरकत खां महरूम थी वञो। बरकत छा शइ आहे? बरकत दरअसल अरबी में इन जा ॿ माना आहिनि। हिकिड़ी माना त हीअ आहे त अल्लाह ताला इंसान खे जेका नेमत ॾिनी आहे, खाधे जी शिकल में हुजे या कंहिं बि शिकल में हुजे, इन जो माना आहे कि बरकत उन में थियण जो मतिलबु हीअ आहे त उहा नेमत इंसान जे लाइ हमेशह रहे, यानी कि उहा जे इंसान चाहे थो त इहा नेमत मूंखे हमेशह मिलंदी रहे, इन में का कमी न अचे, का थोरो न थिए, इनखे चवंदा आहिनि बरकत। ऐं ॿियो जे बरकत जो जेको माना आहे उहो आहे वाधारो, यानी कि इहा जेका अल्लाह मूंखे नेमत ॾिनी आहे इन में कमी बि न अचे, पर हिन में वाधारो थींदो रहे। अॼु इंसान खे अल्लाह ताला हिकिड़ी गिरह खाइण जी तौफ़ीक़ ॾिनी, सुभाणे अल्लाह ताला उनखे वधाए करे ॿ करे छॾे, 3 करे छॾे। त जेको माण्हू चाहे थो त उनखे रिज़्क़ जी बरकत हासिल थिए, मतिलबु त उनजो रिज़्क़ हमेशह जेको आहे क़ाइम ऐं दाइम रहे, उनमें कंहिं क़िस्म जी कमी न अचे, बल्कि वाधारो थींदो रहे, उनखे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इन्हनि तालीमात ते अमल करण जी ज़रूरत आहे। छो त बरकत ॾियण वारो अल्लाह ताला आहे। कसरत जेका आहे इहा ज़रूरी न हूंदी आहे। माण्हू वटि कॾहिं कॾहिं ईअं हूंदो आहे अल्लाह जी हर नेमत मौजूदु आहे पर उनखे खाई नथो सघे। अल्लाह ताला जी हर अता कयल शइ मौजूदु आहे पर उनखे इस्तेमालु नथो करे सघे।
बरकत जो मतिलबु ही आहे त जेका अलाह हिन खे रिज़्क़ ॾिनो आहे, जेका नवाज़िश ऐं इकराम कयो आहे, उनखे इंसानु इस्तेमालु करे, उनखे खाए पीए। त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहा तालीम इन जे लाइ ॾिनी त जेको इंसानु चाहे थो त उनखे बरकत मिले, मतिलबु इहो रिज़्क़ हू पाण इस्तेमालु कंदो रहे, इन में का कमी न अचे, का घाटो न थिए, बल्कि वाधारो थींदो रहे, रिज़्क़ वधंदो रहे ऐं इंसानु उनखे इस्तेमालु कंदो रहे। पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त रिज़्क़ जी क़दुरु करे, ऐं रिज़्क़ जे क़दुरु जो हिकिड़ो तरीक़ो इहो आहे त खाधो जे हथ सां खाधो अथसि, उन हथनि खे पंहिंजे वात सां चङी तरह साफ़ु करे पोइ उनखे धोए, को रिज़्क़ ज़ाया न थी वञे। हिकिड़ो अदब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहो सेखारियो खाधे जो। ॿियो पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहो अदब सेखारियो त खाधे खां पहिरीं हथ धोइणु इहो बि ज़रूरी आहे। इन खां अलावा खाधे शुरू करण खां पहिरीं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बिस्मिल्लाह पढ़ण जो हुकुम ॾिनो। बिस्मिल्लाह पढ़े, बिस्मिल्लाह छो पढ़बी आहे? इन जे लाइ पढ़बी आहे त इंसान जे हर कम में शैतान शिरकत कंदो आहे। अल्लाह ताला जेका मोहलत ॾिनी आहे शैतान खे, मोहलत इहो चई ॾिनी आहे त शारिकहुम फिल अमवाली वल औलाद, वञ तूं वञी करे हिननि जे माल ऐं औलाद में हिननि सां शिरकत कर। उहो इंसाननि जो खाधो इस्तेमालु कंदो आहे, इंसाननि सां अची रहंदो आहे। त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तॾहिं चयो त घर में दाख़िल थियण वक़्तु सलाम कयो, बिस्मिल्लाह पढ़ी दाख़िल थियो ताकी शैतान निकिरी वञे घर मां। खाधे जे टाइम नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुकुम ॾिनो त बिस्मिल्लाह पढ़ी खाधो शुरू कयो ताकी शैतान अव्हां जे खाधे में शरीक न थिए। शैतान जे शरीक थींदो, बीमारी ईंदी, परेशानी ईंदी ऐं उहो खाधो इंसान खे नुक़सानु ॾींदो। त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तालीम ॾिनी त खाधे शुरू करण खां पहिरीं बिस्मिल्लाह पढ़े ताकी शैतान जे लुक़्मे खां इहो महफ़ूज़ रहिजी वञे। ॿी तालीम नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहा ॾिनी त सीधे हथ सां खाइजे, खॿे हथ सां न खाइजे। ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे सीधे हथ सां खाइण ऐं जेके बि सुठा कम आहिनि उहो सीधे हथ करण सां पसंदि हूंदा हुया। हिकिड़ी हदीस में अचे थो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़े ॿार नंढड़े खे नसीहत कंदे चयो त या ग़ुलाम समिल्लाह, ए नंढड़ा ॿार बिस्मिल्लाह पढ़ खाधे खाइण खां पहिरीं, कुल बि यमीनिका पंहिंजे सीधे हथ सां खा, व कुल मिम्मा यलीका ऐं पंहिंजे अॻियां जेको खाधो पियो अथई इतां खा। इहो न आहे त जेको परे आहे थोरो प्लेट मां ॿिए पासे खां खाइणु शुरू थी वञे, न जेको पंहिंजो साम्हूं आहे इतां खा। ॿी हिकिड़ी हदीस में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त खाधे जे दरमियान में बरकत नाज़िल थींदी आहे त हिकिड़े पासे खां खाइणु शुरू कयो ताकी सॼी बरकत हासिल थी वञे, उनखां महरूम न रहिजी वञो। त सीधे हथ सां खाइणु ऐं पंहिंजे साम्हूं खां खाइणु इहा नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत आहे। ॿी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इहा सुन्नत आहे त खाधे में ऐब न कढिजे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बारे में अचे थो त पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे कॾहिं को खाधो जो पसंदि न ईंदो हो त पाण उनखे छॾे ॾींदा, खाईंदा न हुआ, पर पाण ऐब न कढंदा कि हिनखे छा थी वियो आहे, मज़ो कोन्हे, टेस्ट कोन आयो। हिन खे खाधे ते वेही करे खाधे जो ऐब न कढिजे। छाजे लाइ त दुनिया में इंसान सतह गुरबत खां हेठि रहनि था, उन्हनि वीचारनि खे इहो बि नसीब न हूंदो आहे। त अलाह असांखे जॾहिं नसीब करे छॾियो आहे त जे तबियत नथी चाहे, मर्ज़ी न आहे, को मिज़ाज खे नथो लॻे त का मसइलो न आहे, न खाए, पर ऐब न कढे खाधे। थी सघे मूंखे पसंदि न आहे त कंहिं ॿिए खे पसंदि हुजे उहो खाई वठे। त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐब कढण खे नापसंदि फरमायो कि इहा रिज़्क़ जी बेक़दरी आहे। ऐं हिकिड़ी ॿी तालीम नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खाधे जे बारे में इहा ॾिनी त इंसान ओतिरो खाए जेतिरो आसानी सां हज़म करे छॾे सघे। पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो कि मा मला आदमीयुन व्याअन शर्रन मिन बतनिही, इंसान जेको थां सभ खां बुरो भरे थो उहो उनजो पेट आहे। पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो कि
इब्न आदम के एतिरो खाधो खाइणु खपे युकिमना सुल्बहू, जेको उन जी चेल खे सिधो रखे, यानी कि हू पंहिंजो दुनिया में गुज़र बसर करे सघे। फ़इनकान ला महाला, जे इंसान वधीक खाइणु चाहे थो त पाण सल्लम फरमाए पोइ उन खाधे खे 3 हिस्से में तक़सीम करे। सुलुसुन लितआमिही, हिकिड़ो हिस्सो खाधे जो, सुलुसुन लिशराबिही, हिकिड़ो हिस्सो पंहिंजे पाणी जो, व सुलुसुन लिनफ़सिही, ऐं 3 हिस्सो पंहिंजे साह जे लाइ जेको आहे उहो छॾे, ताकी इंसान खे साह आसानी सां अची सघे। इहो हिकिड़ो तिबी तौर ते, मेडिकली तौर ते नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़ी बहितरीन इलाज जेको ग़िज़ा सां ॿुधायो त इंसान ओतिरो खाए जेतिरो आसानी सां इंसान उनखे हज़म करे सघे थो। ऐं हिकिड़ो अदब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहो बि ॿुधायो त जेके सोन ऐं चांदी खां ठहियल थां आहिनि, प्लेटूं आहिनि, इन्हनि में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खाइण खे हराम करार ॾिनो। सोन ऐं चांदी जे प्लेटनि में खाइण खां नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मना फरमायो। ऐं पाण सल्लम फरमायो त इहे जेके सोन ऐं चांदी आहे, इहे अल्लाह काफ़िरनि जे लाइ दुनिया में इस्तेमाल जे लाइ रखियो आहे, अव्हां जे लाइ आख़िरत में रखियो आहे। आख़िरत में हर शइ सोन जी, घर सोन जा, जेके जिन्हनि सां जेके सामान जी सां घर ठहंदा उहे बि सोन जा, थांव सोन जा, प्लेटूं सोन जूं, हर नेमत अल्लाह तबारक व तआला सोन ऐं चांदी जी शक्ल में ॾींदो। पर दुनिया में अल्लाह ताला इहो मर्दनि ते ऐं खाधे जे इस्तेमाल जे लाइ हराम कई आहे, छो जो सोन ऐं चांदी हिकिड़ी अहिड़ी शइ आहे जीअं मां पुराणे ज़माने में दिरहम ऐं दीनार बि ठहंदा हुआ, त जे हाणे इंसान थांवनि में उनखे इस्तेमालु करणु लॻी वञनि त पोइ दिरहम दीनार जेका ज़रूरत जी इंसान जी शइ आहे उनमें कमी थींदी। ताकी हिन जी हिफ़ाज़त रहे, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मना फरमायो त सोन ऐं चांदी जे ठहियल थांवनि में खाधो न खाओ। इन हालहुम फिल दुनिया, काफ़िरनि जे लाइ इहे दुनिया में आहिनि, वलकुम फिल आख़िरा, ऐं अल्लाह आख़िरत में अव्हां जे लाइ इहे रखिया आहिनि। जे अव्हां दुनिया में इहे इस्तेमालु करे वरिता, पोइ आख़िरत में इन्हनि खां महरूम करिया वेंदो। हिकिड़ो ॿियो अदब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो खाधे जे बारे में, त जॾहिं खाधो खाई ख़तमु करे पोइ अल्लाह ताला जी हम्द ऐं तारीफ़ बयानु करे, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन चए। छो त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था कि इन्नल्लाह ला यर्ज़ा अनिल अब्द, अल्लाह ताला पंहिंजे बाने खां तमामु घणो ख़ुशि थींदो आहे। कॾहिं ख़ुशि थींदो आहे? यअकुलु लुक़मतन फयहमदुहु, हिकिड़ो गिरा खाए थो अल्लाह जी तारीफ़ करे थो। वयशरबु शुरबतन फयहमदुहु, हिकिड़ी जेको आहे पाणी जो ढुक पीए थो अल्लाह जी तारीफ़ करे थो। जेतिरी इंसान अल्लाह जी तारीफ़ कंदो, अल्लाह रिज़्क़ में बरकत ॾींदो, उन रिज़्क़ खां फ़ाइदो हासिल करण जी अल्लाह तौफ़ीक़ ॾींदो ऐं अल्लाह ताला उन रिज़्क़ खे वधाईंदो। इन जे लाइ असांखे खपे कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं इहे जेके प्यारियूं बहितरीन ख़ूबसूरत सुन्नतूं आहिनि, जंहिंमें रिज़्क़ जो क़दुरु आहे ऐं नबी पाक बरकत हासिल करण जा तरीक़ा ॿुधाया आहिनि, ऐं शैतान जे शिरकत खां इंसान महफ़ूज़ रहिजी वञे थो, बीमारियुनि सां तकलीफ़ुनि खां इंसान महफ़ूज़ रहिजी वञे थो। इन जे लाइ इन्हनि तालीमात ते इंसान अमल करे, इन्ही में ख़ैर आहे, इन्ही में भलाई आहे, दुनिया में बि ऐं आख़िरत में जेका भलाई आहे उनजो कोई हिसाब किताब न आहे। अल्लाह रब्बुल आलमीन असांखे दुनिया ऐं आख़िरत जूं ॿई भलायूं अता फ़रमाए। इन्नहु वलिय्यु ज़ालिका वल क़ादिरु अलैहि। सुब्हान रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफ़ून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सब्सक्राइब करियो ऐं बेल आइकन ते क्लिक करियो त जीअं असांजी हर नई वीडियो जो नोटिफिकेशन मिले।